अइसने खाना। अब ठीक है, थोड़ा सा नमक डाल दे। ये कंपनी है, ये सबसे बकवास लाइन है संगवारी हो, एकदम। जैसे देखिए संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन आए हवन अभी मंदिर हो साइड आए हवन, अउ काबर आए संगवारी हो कि काबर कि ओकर मोबाइल ह एकदम बिगड़ गे हवय, टच स्क्रीन एको कन काम ही नहीं करत हे। अउ का चार्जिंग में भी दिक्कत हे ना, चार्जिंग भी नहीं चलत हे, एकदम बहुत परेशान हो गई। आज पहली हम मोबाइल में कॉम्बो लगवाबो, चार्जर प्लग ला इसे थोड़ा चेंज करवाबो, तो आए हैं तभी मोबाइल सेंटर में हे, धामा नहीं रे, उल्टा उल्टा दिखत होही शायद, अउ गाड़ी मन एकदम चलत हे, तो आवाज भी एकदम कम आत होही। ठीक है, तो वीडियो में लास्ट तक बने रहो, अउ चैनल में नवा हो तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर। संगवारी हो, मौसम एकदम अंधियारे हवे, ये दे एकदम आज झड़ी झड़ी करत हवे। देखो ये दे, अउ एमे सामने में बड़े जान गाड़ी हवे ये दे। ठीक है, हमन अभी इही में हवन संगवारी हो, गाड़ी हमर खड़े हवे, अउ ओ ह गिस हवे अंदर में, अउ यही दुकान में आए हवन हमन ह। ठीक है, फिर बने रहू लास्ट तक। संगवारी हो, देखो हमन पानी गिरत में आए तो सामने से पूरा भीग गे हवे। अउ हमन ह सूखा सूखा हवन। ये दे हमन ह, हमन पीछे बैठे रहन ना, तेकर सेती हमन ला कुछ नहीं होय ना बेटा। अब वो कच्चा हो गई। संगवारी हो। पानी गिरत रिमझिम रिमझिम, एकदम सिरसिरावत हे संगवारी हो, दिखत घलो नहीं होही, पर गिरत हवे। स्कूल बस मन जावत हवे, अभी टाइम होवत हे, 2:45 हो गे संगवारी हो। ये दे, एमे पूरा हाईवे रोड हरे, बड़े बड़े गाड़ी मन चलत रहिथे। ये दे, देखो ये दे। संगवारी हो, हमन ला 1 घंटा हो गे आए, अउ कोनो दुकान में कॉम्बो नहीं मिलत हे संगवारी हो। अउ ए दीदी जा जा के खोजत जात हे, अउ एकदम शाम तक हो जाही अइसे कहात हे, नहीं तो 2 घंटा लगही। अउ हमन ह ज्यादा देर रुक नहीं पान संगवारी हो। अउ पीछे में इतना ट्रैफिक है, इतना ट्रैफिक है। ये देखो संगवारी हो, ये दे एकदम मेन में रोड हरे ना, एमेर एकदम डबल टिबल अउ रेलवे फाटक भी हवे सामने में, वो दे, वो दे दिखत हवे ते मेरा, ते वजह से अउ पूरा बड़े बड़े गाड़ी मन चलथे। ये दे सामान एती लोती, एती लोती बस चलत रहिथे, तेकर से बड़ भीड़ हे संगवारी हो मेरा। पहली बार ये देखो फिर आगे, ये दे झार इसमें बड़े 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 गाड़ी चल चल के देखो रोड के का हालत कर रही है, पूरा गड्ढा गड्ढा, पूरा खोखला कर रहे रोड मन ला। देखो ना, ये पूरा कंपनी एरिया सबसे बकवास लाइन है संगवारी हो, एकदम ना बच्चा, कौन बनी ना बेटा, गवैया बैठन के गाँव में, और ये शहरी इलाका बहुत बेकार है। खुश हो गया वो। वो अभी ये पता करे बर, ठीक है संगवारी हो। हाँ, हाँ, ठीक था, हाँ। त संगवारी हो, हमन ह आसपास के सब्बो मोबाइल शॉप ला पूरा खोज डरे हन। सब्बो में, मतलब, कोनो दुकान में अवेलेबल नइ रिहिस हवे कोई भी कॉम्बो संगवारी हो। त वापिस से हमन ह आ गेन उही दुकान में, जिंचा पहिली आए रहेन तिंचा। अउ बाकी सब दुकान में बोलत रिहिस हवे कि शाम तक होही या फिर कल तक, ऐसे कहि बोलत रहिस, तेकर सेती हमन पहिली देखे रहेन तिंचा आए हवन संगवारी हो, अउ ऑर्डर दे डरेन, त वहाँ लाए बर गे हवे। तलघस हमन ह इमरजेंसी लाइट देखत हन संगवारी हो, काबर कि लाइन बार बार यहाँ गोल हो जाथे ना, एकदम बंद हो जाथे, लाइट ला बंद कर देथे, तेकर सेती। त उही इमरजेंसी लाइट ला खरीदे हन संगवारी हो, उही ला मस्त अच्छा जलथे, अउ लाइन बंद रहिथे तभो मस्त जलत रहिथे संगवारी हो। त ठीक है, एती बर देखो परी ला कइसे अतलंग करत हवे संगवारी हो। वो हा चार्जिंग वाली इमरजेंसी लाइट लिस हवे, तेकर फोन पे करवात हे। अरे, नहीं, अब हमन परी अउ ये बैठ के ये चिप्स खात, चिप्स खाते क्या बेटा? अउ संगवारी हो, ले दे में, ले दे में कॉम्बो मिलबे नहीं करिस हे, त हमन ह जहाँ 2 घंटा लगी वहाँ इसे बोलिस हे, 2 घंटा में लग गई इसे करके, तो उनसे छोड़ दे हवन। अउ देखथन कितना बेर तक में हो जाथे, 3:45 तक तो दिन ही में हो गए रे, बहुत देर हो गई वैसे भी हमन ला। ठीक है, त संगवारी हो, ये दे हमन ह मंदिर सब गे रहेन, वहाँ से कॉम्बो वॉम्बो नहीं मिलिस संगवारी हो, मिलिस ते लेट हो गिस हे, त वापिस आ गेन, कल आ जाबो इसे करके। त आवत आवत हम एकदम पानी फंस गे रहेन ना जी। हाँ। अउ तहन सोचेन कि उही तरफ से मार्केट कर लेथन करके, त 12 बजे तक मार्केट करेन। अउ वीडियो ऐसे भी नहीं बना, काबर कि एकदम पानी गिरत रहिस संगवारी हो। चरो बरो फिल गे रहेन। एकदम जल्दी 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 हमन सब्जी उब्जी ले हन अउ आए हवन। तहन अभी दे दूध खा ले हमन, एकदम आज दिन भर झड़ी करे संगवारी हो, तेकर सेती अभी भुट्टा ये करे, एला भूंजबो संगवारी हो, तहन खाबो। आथे ना भूंजे ला? ये गूगल, भुट्टा भूंजने की विधि बताइए इसको। अभी देखे तेला कहाँ संगवारी हो। का हो गया, थोड़ा सा देख लो। ये कैसे खुश होत हे? हैं? कैसे खुश होता है? तो पूरा काय किथे मन ना? ओकर? ये तोर बाल है, वो इसलिए ओकरो बाल है जी। और टकली करत हे तहूँ हा। त? हो गए। ठीक है संगवारी, तो हमन गैस ला चालू करथन। अब एला एकदम लो से लो ही हम करबो। मीडियम से लो। मीडियम से लो। हाई रखे तो है वो। ए है छोटे वाले हरे ना, अति कम हम करो। अच्छा जी। वो साइज ज्यादा बढ़थे। अति बा। आते हैं। एक जगह रख ना पहले जाए बरन दिन का। ए, चिमटा दे हो, ये दे चिमटा पकड़ ना। वो तो धर ली तो पीला। उधर। दे पीला। दे वहाँ फटाफट फूटा थे। दे दे बेटा, दे दे रे, दे दे रे। टंगू, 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 टंगू। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन ककरो नजरिया रे। संगवारी हो तेल बताहू। अंडा मूवीज? अंडा मूवी। ऐसे बोले करना था, छत्तीसगढ़ी में बोले कर। कौन कौन देख के आ गए तेला बताओ। हमन तो नहीं देखे यार। हाँ, हमन तो आ गए देख। काय आ गए बे, हमन तो नहीं गए। हमन ला लगे से मतलब, लगे है। हमन ला पूछे घलो नहीं है। अंडा मूवीज देख के आ गए हो। अरे टकलू, चल नीचे में रही। ते काबर झांका झांकी करत हस, हैं? चल, चल, ओमेर जाके बैठ, ओमेर बैठ, ओमेर बैठ, जा। हाँ, चूरही तन बुलाही तोर मम्मी है। ना जी? हाँ। एक एक कनिक, एक एक कनिक कर करके सेक लेथन संगवारी हो, अइसन में जला भी नहीं। ए, करत हो संगवारी। देख, अपन लाइटिंग आवत हवे धीरे धीरे, ओ तरफ के है, भुजा गे हवय, अउ कच्चा भी है, ओ तरफ ब्लाउज सेकही। ए दे संगवारी, इसमें एक अकन थोड़ा थोड़ा करा। हाँ, उसने सेकना है। अबे पार पलटा ले जी, गरम होई तो चिमटा पकड़ ले जी। वेरी गुड, वेरी गुड। ऐसे जैसे चलन दे, तब तक हमन ह रुकथन। तो संगवारी हो, एदे हमर भुट्टा भुंजा गे पूरा। अब एमे नमक अउ नींबू लगाबो, ओकर बाद खाबो। अब ये नींबू संगवारी हो, नमक, अब गोद गोद के हेला काही अब। देखो। तपत हवे टेंगू है। यह धुआं बड़ा मस्त है। हाँ, गर्मी गरम है ना। या। टेस्टी टेस्टी भुट्टा, एकदम पानी बादर गिर में अच्छा खाए में मजा आ जाथे। ठीक। हाँ, चल सर्व करो। आधा आधा काट काट के दे ना, एक भुट्टा तीन आदमी कैसे होगा? नाइंसाफी होगा। चल काटते हैं इसको संगवारी अब जी। ए संगवारी हो, सर्व करत हे दे, ये दे। अगर और किसी को नींबू चाहिए तो ये दे, ठीक है? हाँ, ओके, ओके, रख दो। ये मैं रख देता हूँ, नमक और नींबू साथ में। चल। चलो, खाएंगे। चलो, अंदर चलो, अंदर चलो। ये खा बेटा, तोला खाते हैं। ऐसे खा, देखे दे। हाँ। नमक कम है। खा दे। चाप। चाप दे। खवा बुबू ला। ऐसे खा ना बेटा। चाप। हाँ, हाँ। ऐसे, ऐसे, ऐसे। ऐसने खाना है जी। अब ठीक है, हाँ। थोड़ा सा नमक डाल दे। संगवारी हो, आज के व्लॉग कैसे लगिस, कमेंट करके बताओ, ठीक है? हाँ। और अब मिलबो एक नया व्लॉग के साथ। और आप मन के तरफ पानी गिरत हे एकदम झड़ी वाला, इसने दिन भर वाला कि नहीं, तहू ल बताओ, ठीक है? शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़।